ए भगवान तुलसा माता, मारा बेटा री हजारी उम्र करजो। देखो माताजी, जड़ी मारे हळे आवे जड़ी थोरी पूजा करूँ रोज। हमारे घर में सब सुख शांति दईजो। अरे हाँ, हाँ, थू कोई भाळे, थने सारो नोकणो। हाँ, लाऊं, हाँ। हाँ, हाँ, करो कोई, वैसाख रो महीनो हाले, घर में कोम ही घणो। अरे, कोम तो रोज रो है, हैं? ओ कोई कोम पर हाथे हाले वाळो कोनी है। भगवान री पूजा करो ने वैसाख नावो, पीपल पूजो, कदम पूजो, तुलसा माता ने पूजो। हाँ, गौ माता है, हाँ भाई, थारी सेवा करूँ, करूँ मैं, थारे वास्ते सारो लेने आऊँ, हाँ। अरे, ओ सोरो कटने गयो, आयो कोनी। बाई, ए बाई, कटने गई बाई, ए बाई? अरे, मने लागे रियो, मारी बाई वटे कटे काकी सा रे अटे नी गई पड़ोस में, वटे जाई ने आऊँ, देख ने आऊँ देखो मैं। ले, ले बाई, थू ही खा, सारो खा, हाँ। अरे काकी सा, ओ काकी सा, मैं यूं केवतो कि मारी बाई I कोई, आज घरे कोनी। अरे हैं, कोई केवे? थारी बाई घरे कोनी? अरे थारी बाई कट गई, हैं? थारी बाई कट जावे? थारी बाई कोई करे, रोज रोज सूरमा बनावे, हैं? ने नाम लेवे कि मैं तो वैसाख नहाऊं ने माताजी रे करे भोग लगाऊं ने, हैं? रोज सूरमा बनाई बनाई ठोके। ए, थने बापड़ा ने तो कोई खवाड़ी कोनी। थने खवाड़े कि नी खवाड़े? नी, नी, मने खवाड़े, बाकी मने तो नैनो लाडू देवे। थने अतरो बीस देवे? हाँ, जणे केवूं, थारी माँ है के रोज कोरे अतरो अतरो सूरमो बनावे, ने वा तो एकली धापे, थने तो अतरो दे दे। ए काकी सा, थे हासी बात केवो, रोज मा बाई धाप धाप ने सूरमो खावे, मने तो एक नैनो लाडू देवे। हाँ, हाँ, तो हासी स केवूं नी, देखो जण कहूँ तो, ये थोड़ी कहूँ जको। बाई, ए बाई, तू कट गई थी, मैं थने भाळतो। अरे बेटा, कट जाऊँ, हैं? अण गाय रे वास्ते सारो लेने आई वाड़िया में जाइने। अरे बाई, मैं हुणियो तू रोज सूरमा वणाई वणाई ने खावे। अरे बेटा, तू कोई केवे मैं सूरमा वणाई ने खाऊं? अरे मैं तो वैसाख नाऊं, हैं? अरे बेटा, ओ हेंग थारे वास्ते करूं मैं। अरे बाई, तू मने हमजावा रो काम कोनी, हैं? अब मने हेंग ठा पड़गो ने मैं हेंग हमजगो, हैं? मैं कतरा दोरा दोरा रुपया कमाऊं, ने तू अटे सूरमा ठोके। अरे बेटा, तू मोन, हैं? अरे मैं सूरमा कने रोज नी खाऊं, मैं थारे वास्ते वैसाख नाऊं हूँ ने हेंग बावसिया रे थारे वास्ते करूं कि भाई मारा बेटा ने लंबी उम्र दीजो ने अने हेंग सुख संपत्ति दीजो ने धन लक्ष्मी दीजो। भाई, हमें भले तू थार कोई कर, मारे अटे रहणो कोनी, मैं जाऊ रियो घर छोड़े ने। अरे बेटा, तू केवे कोई, हैं? अपोरे घर में है ही कुण, अपोरे दोई माँ बेटो रे अलावा, हैं? ने तू मने छोड़े ने जाई परो, मैं कना आसरा माथे जीवूं? अरे बाई, थने कह दियो तू भले कोई कर, बाकी मैं तो मारे अटे रहूं कोनी, मैं तो घर छोड़ने जाऊ रियो। अरे बेटा, तू अतरी जिद करे, मैं तू कोई कीधो नी रेवे, ऊभो रे तू, मैं आऊं पासी। अरे बेटा, तू जाए तो जाए, अतरोक मारो काम कर, ए आका है जको ले, जट बेटा, थारे कटी थोड़ी घणी अबकी पड़े, तो तू माताजी रो नाम ले, वैसाख माता रो, ने आका ले ने दो आका वटे पा नोकजे, जको थारी अबकी मिट जाई। वाह, दे दे बाई। ए बेटा, हावल जाइजे, थारो ध्यान राखजे। हैं? आज मारा बेटा रे कोटा कोई वियो के माँ अटे नी रहूं, मैं तो जाऊं घर छोड़ने। अरे बेटा, मैं कोई सूरमा कने नी खादा, हैं? मैं यो सूरमा कने खादा हूँ बेटा, तो थने पाळ पोस ने मोटो कीकर करती, हैं? अरे, हमें कोई करूँ, आ धके नदी आई गई, हैं? अरे, नदी आ तो खून री ने राधो री नदी वेवे री, आ पार कीकर करूँ? ए जीवड़ा, हमें कोई करूँ मैं, मने कोई हमज में नी आवे। अरे हाँ, वे बाई कियो तो के थारे अबकी पड़े जणे वे आका नोकजे, जको वे आका नोकू देखो नी, बावसी रो नाम लेने। हे भगवान सांवरिया सेठ, मैं कोई अरज करू री हूँ, देखो मैं केवूँ मारी माँ मारे वास्ते वैसाख नायो वे, ने मारे वास्ते हेंग कीधो वे, तो मैं ए आका नोक्यो हूँ, ए लोई रात री नदी अड़प वेणी सीजे, ने मारे रस्तो वेणो सीजे, तो मैं मोनूं। ए सांवरिया सेठ, हेंग बढ़िया वे गयो, हैं? अरे, कटे खून ने रात ने हेंग कटनी गया, पाणी री नदी बन गई, मारे वास्ते रस्तो बन गयो बढ़िया। हे भगवान, मारी रक्षा करजो। अरे भाई, अबे कोई करूँ, हैं? अरे, वो शेर तो अतरो टाडूक तो आवे रियो है, हैं? पाको फान, वो शेर हमें मने खाई जाई। हे भगवान, हमें मने कुण वसाई? अरे भाई, आका दीधा जो कटे। अरे, फेंकू झट। अरे बावसी, मारी रक्षा करजो। हे भगवान, मारी माँ सच्चा मनूं वैसाख नायो वे तो मारी अबे रक्षा करजो, शेर हूँ बसाईजो मने। हे भगवान, वाह मैं जाऊँ मैं पाड़े वने, शेर तो ऊब गो चुपचाप। भगवान, तू रक्षा करजे। ए भगवान, हमें थोड़ो जीव में जीव आयो, हैं? अबे घरे आयो ने वे दासा होमे दिखे बेटा। अरे हालो दासा कने, कोई नी तो अपने पाणी पाई, थोड़ी घणी रोटी मिली तो खाओ। अरे दासा, थे मारी माँ जेड़ा हो, थारे कोई वियो, थे क्यों रोवो? अरे बेटा, मैं यूं रोऊं के मोरा गांव में राजा है के, अरे वारी आया रोज एक जणो री बलि लेवे। अरे जण में आज मारा बेटा री वारी आई गई, हमें मैं कोई करूं? अरे बेटा, नी रोऊं तो कोई करूं, मारो बेटो एका एक है। अरे दासा, थोने कोई केवूं, थे रोवो मती, हैं? अरे थे मने पाणी पाई दो ने रोटी खवाड़ दो। अरे थोरी बेटा री जगह बलि मैं दे दूं। अरे बेटा, थू कोई केवे, हैं? आ नी माँ, हैं? एड़ो मैं कीकर करूं? थू ही कणी माँ रो बेटो ही से, हैं? मैं वो नी कर सकूं, नी बेटा, थू नी देवणी। बैठ, बैठ बेटा, हेठो बैठ, तू रोटी खाई ले, पाणी पी ले। अरे दासा, थाने कोई कियो, थे सुप रे जाओ। अरे थे यूं करो, थारा बेटा रा कपड़ा है के जको थे मने लाइन दो, मने पेराई दो। अरे बेटा, थू कोई केवे रियो एड़ो, हैं? अरे थने कीकर पेराऊं? अरे थू ही तो कणे माँ रो बेटो ही से नी। हे भगवान वैसाख माता, अरे मारी माँ सच्चा मनूं थारी पूजा कीधी वे, पाठ पूजा कीधी वे, तो ओ मारो अठे थे कोम पार करजो। अरे डोकरी, डोकरी, थारा बेटा ने भेज, राजा जी बुलावे रिया वठे। हाँ, हाँ साहब, मारो बेटो आवे रियो है। अरे बेटा, तू हावल जाइजे। अरे दासा, थे मारी चिंता करो मती, भगवान सांवरिया सेठ मारे हाथे, मारे कोई नी वेवे। कोई दे दी बलि, आई जाओ अनपढ़ के। हाँ, हाँ, ठाकर साहब, वेग्यो कोम तो। लो, उसाओ मटकी। ले, ले, जोर करो कोन थोड़ो। अरे भाई, होळे होळे उसाईजो, मने निसो मती नोकजो। भाई, मटकी में केड़ी आवाज आई थोने ठा है? हैं, माय भूत है, हालो, हालो। ए, दौड़ो रे, दौड़ो अठूं। ए, मने लागे वण डोकरी रो बेटो भूत वण गयो है। है के तू कोई बात करी रियो? ए ठाकर साहब, मैं सही केवू रियो, थे खुद हाल ने देख लो। लो, हालो, मैं हालूं। लो, लो, उठाओ थे दोई मटकी उठाओ। अरे भाई, मटकी उठाओ तो हावळ उठाईजो, मने पटकजो मती। अरे भाई, तू कुण है? भूत है के पलीत है? तू बाहर निकल मटकी में थी। अरे भाई, तू कुण है? हैं? अरे आज दन तक कोई नी वस्यो, तू कीकर वस्यो? अरे राजा साहब, मैं कोई भूत हूँ न कोई पलीत हूँ। अरे मैं एक डोकरी रो बेटो हूँ। मैं तो निकल्यो कमावा रे वास्ते। मैं एक डोकरी रो बेटो हूँ, मारी माँ नावे वैसाख। जको वण दन ईस मने री आई तो मैं घरूं निकल गो। जको मारी माँ मने एक आका दीदा। जको कियो के बेटा थारे अबकी पड़े जटे वे आका कोमे लईजे। जणे ठाकर साहब मैं धके आयो, आयो, भूख लागी, तर लागी, जणे मैं वटे डोकरी रे घरे आयो, दा रे घरे आईने बैठो तो दा तो हड़ो हड़ो रोवे, दा ने पूछ्यो, दा कोई वियो, क्यों रोवो? के कोई करूं बेटा, आज मारी बेटा रे बलि री वारी है। जको डोकरी ने सोनी राखी ने कियो, दा तू सुप रे, तू मने रोटी खवाड़ दे, पाणी पाई दे, थारा बेटा री जगह मैं बलि दूं। जणो मावसी ठाकर सा, मारे तो केवू नी, मारी माता वैसाख नायो, ने मारे तो माताजी रो चमत्कार वियो, सांवरिया सेठ रो, जण वास्ते मैं वस्यो। अरे, थू कोई केवे रियो, वैसाख नायो, अतरो फळ वे जाए, हैं? कनी जान बस जाए। तो जणा हालो गो माय, हेंगो ने को, वैसाख रा मीना माय सब वैसाख नावणो ने एकासणा करणा, वार्त वरतोलिया केवणा, जो भगवान सबो री बेल आवे। अरे देखो सा, ठाकर सा है गांव में हेलो पड़ायो है। अरे हाँ, हाँ, काकी सा, हेलो कोई पड़ायो है? अरे ठा कोनी वो डोकरी रो बेटो जीवतो रेगो। अरे डोकरी वणी माँ है नी, वैसाख मीनो नायो, पीपळ पूजती, कदम पूजती, वडलो पूजती, तुलसो माता री पूजा करती, गौ माता री पूजा करती, हैं? अतरा भगवान हेंग वणे बेटा रा आडा आया, जणे आज वणे बेटो बस्यो। तो सा हेंग जणा हुण लीजो, मैं कोई केवू रियो। देखो, अण भाई ने मैं आधो तो राज देऊ, ने मारी बेटी है नी, जको अणे हाथे ब्याव करूला मैं। देखो थे, अणारा भाग खुलिया जको है, राजा सा टूट मान विया जको। सब जणा ने तैयार करो ने वींद वणावो। मारी सोरिया ने माळा पेरावेला, पछे ढोल नगाड़ा रे हाथे वधाई ने राजी खुशी अने ठेठ अने गो पोसाई ने आवो। तो भाई, एक गीत गाई दो, मने गीत याद आवे। सांवरा थारी माया रो पायो कोनी पार, भेद नहीं जोण्यो रे दयालु दीनानाथ। ए गौरा जाया वेलिया कमावे दिन रात, ते भूंडा कर कर वेसे रे दयालु दीनानाथ। देखो थे डोकरी रा बेटा रा भाग जाग्या, राजा री कंवरी हूँ व्याव वियो है। अरे आज मने मारी माँ देखेला ने घणी खुश वेला। लो साहब, रवाने करो। अरे दोन दाईसा री कमी मती राखजो, गाड़ियों भर भर ने मेलो, हीरा पन्ना हेंग भेजो, मारी बेटी रे कोई कमी नी रहनी चाहिए। अरे काकी सा, यूं वलका वीड़ो कीकर ऊबा? अरे थारो बेटो पणीजे ने आईगो, बेटो पणीजे ने आईगो। अरे भाई, मारो बेटो पो गयो जणो क्यों मजाक करो? आई, आई ओ, कदी न कदी तो पाछो आई। ए काकी सा, मजाक नी करूं, हगलो कहूं रियूं, हैं? अरे हालो नी, वटे फळा माथे आयोड़ा ऊबा, ढोल नगाड़ा लेने वधाई ने लावो घर में। अरे थने ठा है, राजा रे कंवरी व्याव करन आयो। हैं? कोई बात कीधी? हैं? ए भगवान सांवरिया सेठ, मने तो पूरो विश्वास हतो भगवान माथे। मैं के सो गयो, आई एक दन, एक दन पाछो आई। चलो, हमें लावो, लावो, जेज मती करो, थाली लेने आवो। हाँ, हाँ, लाई। अरे भाई, थाली लाऊं, लुगाई ने हेंगो ने हेलो पाड़नो नी। ए काकी सा, लुगाई थारे भरोसे कोनी, मैं हेंगो नी हेलो पाड़ दियो, ने लुगाई हेंग आयोड़ी ऊबी, हालो थी झट। लो काकी सा, ओ कळस लाया थे, ले लो। हाँ, मैं थाली तैयार करन लाऊं झट। भाई, तड़ेम करो। हाँ, हाँ, मारा बेटा, खुश रहो। हे भगवान, सांवरिया सेठ, मारा टूट मोन विया, मारा बेटा रो व्याव वे गयो। हैं, मारे भला हीरकी वींदणी आईगी। अरे काकी सा, भला हीरकी कोनी, राजा री कंवरी आई, राजा री कंवरी। भगवान, मैं तो सबो ने कहूँ, हेंग जणियो वैसाख नहावणो, वैसाख मीने वडला री, पीपळ री, कदम री, तुलसो री, गौ माता री पूजा करनी, जेको भगवान टूट मोन वेवे। ए चिंता मत करजे, हमें मैं थने सोड़े ने कठी नी जाऊं। अरे मैं घणी विपता आई, जटे जटे मारे विपता आई, जटे थारे दीदोड़ा आका है नी, बटे नोकबो कीधो ने भगवान रो नाम लीधो, मारी माँ सच्चा मन ऊं वैसाख नायो वे ने मारे वास्ते एकासना कीधा वे, तो मारे बेल आईजो, जको मारे तो बावसी हेंगटी बेल आया। अरे बेटा, मारे बूढ़ी हारी डोकरी रो कोई सीजे, हैं? अरे मैं तो एकासना करूँ तो ही ने, कोई भी करूँ, धर्म पुण्य करूँ तो ही भगवान ने ईस केवूँ, मारा बेटा री लंबी उम्र करजो ने, मारा बेटा रे वास्ते मैं हेंग करूँ, मारे तो थू ही से बेटा। सासू जी पगे लागूं। वाह सा, खुश रहो, भगवान थारी जोड़ी पार उतारे। लो आवो बेटा, डोकरी रो तो एड़ो झूपड़ो है। अरे बाई, तू क्यों टेंशन करे, हैं? अरे धन दौलत थारे बेटा ने मोकळो दीदोड़ो है, रातों रात महल खड़ो करो भले। हाँ, हाँ, काकी सा, मैं मोई वैसाख नावो ने हेंग वातो को, ने हेंग वडलो पीपल सब कदम तुलसो हेंग पूजो। हाँ, हाँ, आपी करो, पूरी भगवान बेल आई सांवरिया सेठ। लो बेटा, हालो हमें घर में। आज मारो दिनेश भाई परणीजे घरे आविया, माता रो मन राजियो राय भलो ही पधारिया। ए बाई, मारो तो जीव दन ने रात ओइस करती कि मारो बेटो घरे कदी आई, मारो बेटो घरे कदी आई। लो सा काकी सा, ओ ए थारा बेटा घरे आईगा, हैं? अबे तो थाने सुख री नींद आई। हाँ सा, हमें मने सुख री नींद आई। मने तो मारा सांवरिया सेठ माथे पूरो पूरो भरोसो है तो कि मारो बेटो आवेला। मैं तो सबो ने ओइस केवूं, भगवान माथे विश्वास राखणो। भगवान रे घरे देर अंधेर कोनी, भगवान जरूर जरूर हुणे, कनी वेगो हुणे, कनी मोड़ो हेलो हुणे, बाकी जरूर हुणे।